शुक्लांभरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये अगजाननपद्मार्कं गजाननमहर्निशम् अनेकदं तं भक्तानाम् एकदन्तमुपास्महे। ओं गं गं गणाधिपदेवताभ्यो नमः। ओं श्रीमात्रे नमः। देवाय नमः। महालक्ष्मीदेव्यै नमः। ओं श्री महाविष्णुवे नमः। ब्रह्म विष्णु महेश स्वरूप श्री दत्तात्रेयाय नमः। श्री दत्ता शरणं मम। श्री पाण्डुरङ्गाय नमः। श्री पाण्डुरङ्गाय शरणं मम। श्री विश्वसुनाम संवत्सरे उत्तरायणे वसंत ऋतुवो चैत्रमासे शुक्लपक्षे शुभवासरे आदिवारे रविवारे भानुवासरे शुभवासरे शुभ नक्षत्र शुभ तिथौ श्री उगादि पर्वदिनेन सब साई भक्तों उगादि गुड ओम उगादि शुभकामनाएं। जय बोलो साईनाथ महाराज की जय। ओम नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यंबकाय त्रिपुरांतकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकंठाय मृत्युंजयाय सर्वेश्वराय सदाशिव श्रीमन्महादेवाय नमः। ओम शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवृद्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं श्रेयकान्ताय कल्याणनिधिर्द्यार्थिनां श्रीवेङ्कटनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम्। आंजनेयं महावीरं ब्रह्मविष्णो शिवात्मकं तरुणार्कप्रभं शान्तिरामदूतं नमाम्यहं। श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यो राम नाम वरानने। ओम श्री माता श्री महाराज्ञी श्रीमत् सिंहासनेश्वरी जय बोलो साईनाथ महाराज की जय। काकटार्चनं मंगलाब्ज हर गंगे गंगा जलागुनानाविध परमल पत्र पुष्पाभिषेकं पंचामृताभिषेक स्नानम आवाहयानम। जय बोलो साई बाबा की जय। साईनाथ महाराज के जय। सद्गुरु साईनाथ महाराज के जय। ओम नमो नारायण नमो भगवते वासुदेवाय नमो गोविंदाय नमो अनंत पद्मनाभीश्वराय नमः। ओम अच्युताय नमो अनंताय नमो पद्मनाभाय मोदयाय नमो स्वरूपाय नमो नमः। श्री क्रोधी नाम संवत्सरे ओम श्री विश्वसुनाम संवत्सरे ओम विश्ववसुनाम संवत्सरे श्री विश्ववसुनाम संवत्सरे उत्तरायणे वसंत ऋतुवौ चैत्रमासे शुक्लपक्षे शुभवासरे आदिवारे रविवारे भानुवासरे शुभ नक्षत्र। ओम नमो नारायण नमो भगवते वासुदेवाय नमो गोविंदाय नमो अनंत पद्मनाभीश्वराय अच्युताय नमो अनंत पद्मनाभाय मोदयाय नमो श्री सच्चिदानंद सर्वंतर्यामी सर्वसमर्थ सद्गुरु साईनाथ महाराज की जय। ओम नमो नारायण नमो भगवते वासुदेवाय नमो गोविंदाय नमो अनंत पद्मनाभीश्वराय अच्युताय नमो अनंताय नमो गोविंदाय नमो पद्मनाभाय मोदयाय नमो अक्षतन्मंत्र स्वरूपाय नमः। ओम नमो नारायणाय नमो भगवते वासुदेवाय नमो गोविंदाय नमो अनंत पद्मनाभीश्वराय अच्युताय नमो अनंताय नमो पद्मनाभाय मोदयाय नमो श्री गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। ओम श्री गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देवो महेश्वरः गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। तस्मै श्री गुरवे नमः। तस्मै श्री गुरवे नमः। गुरुवे सर्वलोकानां विषये वैरो सर्वविद्यानां तू सुख करता तू दुख हरता। तू सुख करता तू दुख हरता। तूच करता आणि करविता। तू सुख करता तू दुख हरता। मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया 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 मंगलमूर्ती मोरया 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 मंगलमूर्ती मोरया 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 मंगलमूर्ती मोरया
साई बाबा माझी सारी ती दुःख निवारीन साई बाबा माझी सारी ती दुःख निवारीन साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन माझी बापू आणि आई तूच विठ्ठल रखुमाई माझी बापू आणि आई तूच विठ्ठल रखुमाई तुझ्या शिर्डी नगरात मी पंढरी पाहीन तुझ्या शिर्डी नगरात मी पंढरी पाहीन साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन पायी चालत येईन सुख दुःख मी सांगेन पायी चालत येईन सुख दुःख मी सांगेन साई बाबा माझी सारी ती दुःख निवारीन साई बाबा माझी सारी ती दुःख निवारीन साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन साई बाबा मी पायी चालत येईन तुला खांद्यावर घेईन तुला पालखीत मिरवीन तुला खांद्यावर घेईन तुला पालखीत मिरवीन साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय रघुपति राघव राजा राम पतित पावन साई राम रघुपति राघव राजा राम पतित पावन साई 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 राम रघुपति राघव राजा राम पतित पावन साई राम रघुपति राघव राजा राम पतित पावन साई राम पतित पावन साई राम पतित पावन साई राम श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ